मिलन के प्रोग्राम रखल बा आ बहुत आनंद आवता। शहर में जागरण गा गा के थाकल रहल। हां जी भोजपुरी अगर मिठास शब्द हो आ भोजपुरी अगर हमने के गावत नहीं जाते इस तरह के माहौल मिली तो भोजपुरी गावे में आनंद आई। इसलिए कहेंगे क्या हर की महंगा भइल ओठे लाली हो कि जब से भइल बहाली भैया के नौकरी जब से लागल हो जाई के रेट बढ़ गई का अच्छा लगे ना कहीं ताली उली बजावल करम जाए। ये कहना नहीं पड़ेगा कि ताली बजाइए आप लोग का ताली हम सबों का आशीर्वाद मिलता है। कलाकार का मनोबल बढ़ता है। आप लोग ताली जरूर बजाइएगा। ए भैया हाँ दर्शक लोग के ताली अब भाई के साली निक लागल। सही बात बोल मानो एगो अभी राम विवाह में तो गई रही जाए व्यास कहला कि देखो देखावा हई जितना लोग नु बटोरले मारो हां केहू के कहता हां सार एगो होकस लेकिन साली दूगो चार गो होकस तो भीड़ बटोरले को सब सोच रहे कब हमरा पर निमंत्रण नहीं के देवे कि होली मिलन के प्रोग्राम में हमरा घरे आवे के बा। आवा खाली दूगो साली बोला नहीं अपना गांव में हां एगो साली के छत पर खड़ा कर दी हां आ एगो साली के मेन गेट पर हां तब देखा कमाल आ न्योता देवे के कोनो जरूरत नहीं है। दुआर अपने भरल करल लागी ए भैया जी मैं गांव के लइका ना जन होई जे गलती ना जी गलती कहनी है ना जैसे में सुरेंद्र भैया के साली बड़े हर की महंगा भइले ओठे लाली हो आजब से भइल बहाली कैसे अब मिजाज बदल कैसे कह बता तब महंगा भइल ओठे लाली लेकिन हर जगह हमके प्रोग्राम करी ल जाए। हां माहौल तो बहुत सुंदर बा बड़ी नीक लागता है बाकी एक चीज भी ना नीक हां ये सब देहाती भीड़ बा। हम कहां कहते नहीं शहरी भीड़ बा शहर से तो हम आइल बा देहात आनंद देहात का लेने के लिए यह असली थी होली के भीड़ बा होली के अभी चैत बाकी बा अब ऐसे ए भैया जी बहुत हां अब नइखन का एक आदुगो अगल बगल ना वो नहीं व्यवस्था हो रही तो आप बढ़िया रही ओकरो के नहीं कहत हूं सब कुछ बढ़िया बा माहौल बढ़िया बा लेकिन एक चीज भी ना माने मुखिया जी खाली दिन हां ए मुखिया जी बोलो मालिका लेकिन अभी ना कहल जी कैसे महंगा भइल ओठे लाली होली हो सब कोई मिल के गावे ना उठाए जा दोनों हाथ को उठा के सब कोई ताली बजा के गाई हमारा साथ है। चाचा लोग ना गए जाए लेकिन आप लोग गा सकते हो। चाचा लोग गए जा का कैसे की गोरिया अरे कोई कैसी अभी नया पार्टी के दौर का बात होने का पार्टी उठावा जमाने के दोनों हाथ के उठावा जा हमारा साथ है। इस जमाने के लड़का नहीं हो तुम लोग उठाओ दोनों हाथों को और कहे तो महंगा भइल ओठे लाली नया भइल सरस्वती
अरे की महंगा ये नो हाँ या और कुछ अब कुछ बोला यसो के बिगड़ गइल होली टोलिया छोड़ लैला पहले देख लो माहौल देख के काम करेगा बा धीरे धीरे अभी ये सब कुछ कर दिए तो फिर ना जी हमने का अपन बोरा बिस्तर बारे करी ना ना ऐसे कहे को का तो होली में मैडम के बनल बाजारवा होली में मैडम के बनल बाजारवा कोई कनवा के पानी हो जब भइल बहाली कोई कनवा के पानी हो जब भइल बहाली इधर आइए ना गर्जीवन थोड़ा सा है ना नाम बताइए नाम गुप्तदान हाँ गुप्तदान हमारे गर्जीवन की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद बड़ी खराब है लोग जी जब पैसा देखा तो नाल झाल बंद कर दो नाम बताएं लेकिन नहीं सुनाए ढोल बाज के नहीं वो बताएं सही बोल रहे हो बताए है लेकिन आवाज के चलते नहीं सुनाए बंद नहीं किया कि शुरू रखिए ठीक है ना सबसे बदमाशी लड़का बा बहुत बढ़िया बहुत बढ़िया है तो सरकार मांगे बड़न हमने के जी बोला जाए जो मुझे बुला करके आप लोग दे रहे हो आप लोग भी आ सकते हो हाँ आइए अबीर लगाइए पैसा पत्नी देखिए अजूबा नाम कहनी नो नाम बताया कि कुछ कुछ न्यू हम लोग को वर्जन मिलेगा और देखिए पत्नी सिंह बद्री सिंह यही चलते हमको पत्नी सिंह बड़ी आशीर्वाद है बड़े भैया की तरफ से बद्री सिंह जी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद ऐसे कहे लगा कि चल चले ले उतार अरे हर दम को चले ले कि मैं फिरी दुकान धीरे धीरे भगवान की तरफ से पैसा आइला ये चलते पता तो मेकअप के चूस चूस खाली हो सचिव के बोलावे लिया सचिव के बोलावे लिया जब से शिक्षा में बहाली कोई बारी टीचर में बहाली हुई जब से पढ़ावे सब रुपया लेके अपना खूबसूरती पर सब पोतले अपना मेंटेन पर खाली खर्चा करता है लड़कन के बारे में सोचते नहीं की ए भैया जी आप कुछ होके कि ना होके मुंह में उठला ले मेकअप भी जरूर होके हां बिल्कुल ए लड़कन के सोचे के भाई लड़कन के खिचड़ी के पैसा होता है हां अरे यही चलते कहता का दिल बनवाले रे हाय लड़का
बारे में नहीं सोचा कैसे कैसे अरे खा गई खिचड़ी मोटाली हो अरे जब से भइल बहानी जैसे आप फंसे ना कातिल बनवले रे गोलू एगो लइको ओइसने लागत हां एकलवा उठते रे की कातिल बनवले रे गोलू